बेटवा? अरे यारी गोरिया कैला यारी गोरिया घासियरिया के बहनवा कैला यारी गोरिया घासियरिया के बहनवा कैला यारी गोरिया यारी गोरिया कैला यारी गोरिया घासियरिया के बहनवा कैला यारी गोरिया घासियरिया के बहनवा कैला यारी गोरिया। तू तो ओरिजिनल रहा, लेकिन यही लाइन में कहना बा, अरे गजब जमाना आइल बा, गजब जमाना आइल बा, मेहर मर्द के मारे ताना, गजब जमाना आइल बा, मेहर मर्द के मारे ताना, गजब जमाना आइल बा, मेहर मर्द के मारे ताना, गजब जमाना गजब जमाना आइल बा, गजब जमाना आइल बा, मेहर मर्द के मारे ताना, गजब जमाना आइल बा, मेहर मर्द के मारे ताना, गजब जमाना आइल बा। जब दादा हमके जमाना रहा तो औरतें कुछ कहत ना रही, अगर आदमी गुस्सा में है तो मेहरुए हट जाते हैं, लेकिन भैया हर काव करत हैं। इनके सबके जमाना बा, ये सब ही अगर धीरे से कुछ बोली है चाहिए तो भैया चुप हो जाते। का करें डर के मारे, ऐसे जमाना आई गवा। और पतुआ आजकल के करत का मास्टर कहना है कैसे खाट के ऊपर बैठ पतोहिया सास से मांगे पानी, घाट के ऊपर बैठ पतोहिया सास से मांगे पानी, घाट के ऊपर बैठ पतोहिया सास से मांगे पानी। पति बेचारा बिस्तर लावे, पति बेचारा बिस्तर लावे, अपना बन सयानी, रानी तरत करे बहाना, गजब जमाना आइल बा, रानी दर्द के करई बहाना, गजब जमाना आइल बा, रानी दर्द के करई बहाना, गजब जमाना गजब जमाना आइल बा, गजब जमाना आइल, गजब जमाना आइल बा, गजब जमाना आइल बा, रानी दर्द के करई बहाना, गजब जमाना आइल, रानी गजब के करई बहाना, गजब जमाना आइल बा। बूढ़ा माई पतुआ कहा जा नलका पर से पानी भर लाओ तो खाना बने, और का और भैया अरे आराम से जाइए बिस्तर उस्तर बिछा दी है। मेहरारू अगर कहीं टीस की आज तबीयत गड़बड़ बा तो भैया अरे बिस्तर सब कुछ लगा दी है, खाना बना ले है केवल दर्द के बहाना ई दशा बा आजकल के औरतन की बा। अब एक चीज सबसे ज्यादा तेज चलत बा, अगर कहूँ नौता ब्याह पड़ेगा, शादी ब्याह और न्योता जाए के सबसे पहले पार्लर जाए जरूरी बा, ब्यूटी पार्लर। हाँ वो ब्यूटी पार्लर। और हुआ का हुआ थे आओ जाके ब्यूटी पार्लर माया बयापन की कटावे, जाके ब्यूटी पार्लर माया बयापन केस कटावे, जाके ब्यूटी पार्लर माया बयापन केस कटावे। जींस पैंट मोबाइल लाए, जींस पैंट मोबाइल लाए, गुलछर्रा खूब उड़ावे, यार से कहा रात में आना, गजब जमाना आइल बा, यार से कहा रात में आना, गजब जमाना आइल बा, यार से कहा रात में आना, गजब जमाना आइल बा। हेलो सोहर गा दिया भा जरूर से जरूर।
ई पहनावा ऐसन होई बा कि ना लड़का चेन परे ना लड़की चेन परे। वाह वाह आदमी के कदर ना है बा, बॉयफ्रेंड के रात में बुलावा जात बा। वाह कभी जी हमरे लिखत है और बतावत है। तेली भुजवा साइत बतावई वेद गवा यही रानी। तेली भुजवा साइड बतावे वेद गवाए हिराने। तेली भुजवा साइड बतावे वेद गवाए हिराने। भैंस गाय तो सब है जियावे। भैंस गाय तो सब है जियावे, सुअर नहीं पसियाने। सब फैशन मा हुए दीवाने, गजब जमाना आइल बा। सब फैशन में हुए दीवाने गजब जमाना आइल बा। सब फैशन में हुए दीवाने गजब जमाना। सही होला। जमाना आइल बा, गजब जमाना आइल बा। सब फैशन में हुए दीवाने गजब जमाना आइल। सब फैशन में हुए दीवाना गजब जमाना आइल बा। सब फैशन में हुए दीवाना गजब जमाना आइल बा। पहले पत्रा बिछड़वावा जाता है पंडित जी से। हाँ अब तो मोबाइल के जमाना है, जौन कुछ करे खोए गूगल पे डाल दो सबाई जी। वाह गाय भैंस सब ही पाले ला, जी के जौन काम बा सब अपने काम से हट गया है। वाह फैशन का दौर चल रहा है। हाँ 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 आखिरी में कवि जी बतावत है। पांचों पर जाय लग हट गए छोड़ के अपना काम। ये पांचों पर जाय लग हट गए छोड़ के आपन काम। पांचों पर जाय लग हट गए छोड़ के आपन काम। गुरुवर धाना राम कही गए। गुरुवर धाना राम कही गए, लिखे यीशु कुमार। गाँव साहिल यादव मस्ताना, गजब जमाना आइल बा। गाँव साहिल यादव मस्ताना गजब जमाना आइल बा। गाँव साहिल यादव मस्ताना गजब जमाना। ओ गजब जमाना आइल बा। गजब जमाना आइल बा। गाँव साहिल यादव